हम लोग जा रहे हैं। और बाय करो, बाय करो, बाय। बेचारी को छोड़ के जा रहे हैं हम लोग, गाइस। जा रहे हैं गाइस। तो चलो, गाड़ी चालू हो गया, निन्नी भी जा रही है। गाड़ी के ऊपर गाड़ी, दो दो गाड़ी है और इधर सामान है गाइस। देखो, हम लोग के साथ ये भी है, मम्मी भी है और हम सब लोग जा रहे हैं गाँव। बहुत ही मुश्किल से हम लोग जा रहे हैं, क्या बताएं। एकदम गरम रहा है क्या? एकदम गरम रहा है गाइस। तो संगवारी हो, तो संगवारी हो, हमन फाइनली दिवाली मनाए बर जात हन गाँव बहुत दिन मा। तो बहुत मजा आने वाला है मोर व्लॉग में, आगे बने रहू, ठीक है। तो मिलथन गाँव पहुँच के, चुटकी बजा। तो संगवारी हो, हमन बोरिया बिस्तर ला धर के बहुत ही एकदम जबरदस्त शूटिंग फिल्म बनाए बर जावत हन। एकदम पूरा फैमिली फैमिली जावत हन ना, ठीक है। और डायरेक्टर साहब मन ओदे आवत हे कार में, देख सकत हो डायरेक्टर मन ला। पीछू पीछू आवत हे, मन ला हमर रास्ता पता नहीं हे बस। तो हमन हा देखावत जावत हवन, ठीक है। व्लॉग में बने रहो, बहुत ही मजा आही। गाँव में जाबो त बहुत मजा आथे, बहुत मजा आथे। और दिवाली भी दिखाहूँ आप सब झन ला, तो व्लॉग में बने रहो। और गाड़ी ऊपर गाड़ी चढ़े, गाड़ी में बैठ के जावत, गाड़ी में बैठ के जावत गा निन्नी यार। बाइक भी है संगवारी हो, और आगे में पापा और शुभम जात हे, और हमर खुद के गाड़ी है, तीनों हा गाड़ी ऊपर गाड़ी बैठ के जावत हन चढ़ के। तो बहुत मजा आवत हे भाई, गाँव पहुँच के अउ देखथन काय कैसे होथे तेला। और पापा का गुम तो वीडियो बना नहीं सकों मैं, हाँ, तो लुका चोरी बनावत हवं, ठीक है। पीछे में बैठे हैं डाला में तो। हाँ, गाड़ी के पीछे डाला में बैठे ना, पापा गाड़ी चलात जावत हे तो वीडियो बनावत बनावत हे, आगे में रितिस नहीं बना पाते हो। तो लुका चोरी व्लॉग हरे हा, तो देखो बहुत मजा आही, चोरी चोरी चुपके चुपके व्लॉग। संगवारी हो, निन्नी घोड़ा चघे हे भाई। उल्टा जावत हे एकर घोड़ा। अउ ए तरफ के बाहर के व्यू देखो, मस्त हवे। का हमन जावत हन, बहुत मजा आवत हे, एकदम मजा आवत हे। का बतावन, व्लॉग में देखो, बहुत मजा आही, ठीक है? मोर मन कहाँ लेगा, समझ नहीं आवत हे। आओ तार जी। हाँ, देखो। कहाँ लेगा फिर? जाओ, जाओ। लेगत कहाँ हे निपोर मन हा ओती बर? समझ से बाहिर हे। ए थामो भी। कहाँ लेगत रे? देख भैया, ठेसबे मत। हाँ, हाँ, हाँ। हमर गाड़ी देख, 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 देख। दूरिहा रख, दूरिहा हमर गाड़ी भैया। हाँ। तो संगवारी हो, अभी हमन पहुँचे हवन धमधा। धमधा में थोड़ा बहुत शॉपिंग वॉपिंग करत, मतलब साग सब्जी लेवत हे। त मम्मी एती, पापा ले गे हे वो साइड। अउ हमन अभी गाड़ी में हवन संगवारी हो। त कुछ कहीं साग भाजी लेवत हे, ओकर बाद हमन निकलबो यहाँ से। तो चलो, बने रहो मोर व्लॉग में। है पापा, पापा देखा थोड़ी। कते रे पापा? कहाँ है रे? वो बगल देख दी, मैं फोन ले से निकाल। हाँ, खोल ना सुबह वेदला एक। तो संगवारी हो देख सकते हो, ओती बर ऐसे दिखा है एक कनी। ए सर, नहीं, नहीं, कहाँ जाए के तैयारी है? अकलवारा गाँव। तब ते महुआ भाटा नहीं जावस? महुआ भाटा तको जाहूँ, लेकिन अभी 5-10 मिनट एक आध दिन के लिए अकलवारा। तब ते तो दीपावली इहे मानहूँ कहत रेस। इहे मानहूँ कहत रेस दीपावली का। हाँ, संगवारी हो, हमन हवन अभी धमधा में, और धमधा में साग सब्जी लेवत हवे, वो मस्त लागत हे। यहाँ पास रुके हन हमन ह, और हमन व्लॉगिंग करत हो तो देखत हो, तब मोला अच्छा नहीं लागत हे। तो पापा तको आऊ आ जाई, तेकर सेती बंद करा हवे यार। चलो टाटा, मिलथन बाद में, सीधा गाँव में पहुँच के मिलथन, ठीक है।